कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमम्। पञ्चमे भिक्खवे आनिसंसा धम्मस्सवने। कतमे पञ्च, कतमे पञ्च। थन उपस्थित आवश्य भिक्षुपिं, बुद्ध विहारया थुगु धम्मागार धम्म हलय् मुनाच्वनादीपिं बिज्याःपिं, बौद्ध टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं बिज्याःपिं सकल श्रद्धावान, श्रद्धानुसारी दाता उपासक उपासिकापिं, छलपोल छिकपिनि सकस्यां सुखी, निरोगी, आयु आरोग्य कामना सहित छेँय् छेँय् नं स्वस्ति, शान्ति, मंगल, मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थ्व उपदेश न्ह्याकेत्यनागु जुल। उपदेशया धाः माहनाः छसैंकथं न्यनेकने नवइच्वनापिं झीपिं सद्धर्मरूपी व उपदेश व धम्मदेशना गुकिं झीगु जीवनय् छगू सकारात्मक ऊर्जा प्रदान यानाबीगु खः। झीगु मनयात धिसि धाय्‌काः, मन क्वातुकाः, चित्त बलयात सुगठित, यानि कि इच्छा शक्तियात तकं नं, will पावरयात तकं नं क्वातुका बीगु, चित्त मलयात सालुकाः, मनया खेतियात च्वतुक्क तुइका छ्वये मफुसां, च्वतुक्क तुइका छ्वयेगु व विधि व प्रक्रिया गुकय्‌त झीसं सुथांलाक न्यनेकने यायां, न्यनेकने यायां, भावितामय अभ्यास यायां झीपिं न्ह्याये फुगु व अवस्था दत धइगु खःसा, तथागत शास्तां थीथी कथंया गुगु मंगलया विषयत कयाः देशना यानाबिज्याःगु महामंगल, मंगल सूत्र दु। उगु मंगल सूत्रय् नं प्रष्ट जुइक वसपोलं आज्ञा जुयाबिज्याःकथं कालेन धम्मस्सवनं एतं मंगलमुत्तमम्। ई ब्यः अनुसारं झीसं उपदेश न्यनेकने यायेगु, सद्धर्म सम्बन्धी जीवनोपयोगी सन्देशयात श्रवण यायां थःपिनिगु नुगःयात सिचुपिचु यायां वनेगु, यचुपिचु यायां वनेगु, गुकय्‌त झीसं पुण्य धर्म सञ्चय यायेगु धकाः धाइ। पुण्य उकय्‌त धाइ, हदयं पुनातीति पुण्यम्। गुगु ज्याखँ यायेबलय् झीगु मनय् लय्‌ताः भय्‌बी। लसतां युक्तगु व नुगः यचुपिचु यायां मनयात झीसं स्वां ह्वय्‌के थें तुं, नस्वाः वःगु स्वां ह्वय्‌के थें तुं न्ह्याये फुगु व अवस्था पिज्वल। उकथं झीसं थःथःपिनिगु जीवनयात परिष्कृत व परिमार्जित यायां, परिवर्धन यायां वने फत धइगु खःसा, व जीवन याउँसे च्वनी। च्यातु च्यातु ल्ह्वनाच्वंसां नं मनयात याउँकाः झीपिं न्ह्याये फुपिं जुइ। रोग शोक युक्त जीवनयात नं शोकं मुक्त यानाः स्ट्रेस फ्री कथं टेन्सन, हाइपरटेन्सनं मुक्त जुयाः तनाव, मानसिक तनावं मुक्त जुइगु कथं जीवनयात उचित व्यवस्थापन छुगु कथं यायेगु खः। जीवन ज्यूने कला धकाः धाइ, way of living, art of लिभिङयात झीसं सीका थुइका वने निंतिं इलय् ब्यलय् न्यनेकने यायेगु उपदेश व धम्मदेशना महत्त्वपूर्ण सकारात्मक ऊर्जा प्रदान झीत जुयाच्वनी। बस थुकय्‌त महसुस याये निंतिं 38गु मंगल मध्ये व फर्मुला व सूत्र मध्ये छगू महत्त्वपूर्ण सूत्र कथं इलय् ब्यलय् बरोबर व उपदेश झीसं न्यनेकने यायेगु व सामर्थ्यता, उकथंयागु उत्कट अभिलाषा, उकथंयागु चाहना इच्छा आकांक्षी झीपिं जुयाः न्ह्यात धइगु खःसा झीगु जीवनय् तेजु याः वइगु कथं, न्ह्यावय् कथंयागु दुःख वा, पंगः वा, कचिंगः वा, व्यवधान वा, थुकियात नं उचित समाधान याना वनेगु व उपाय कौशल झीत प्राप्त जुइ फु। खला, दुःख मदुगु जीवन सुयागु जीवन जुइ? झीसं स्वयेबलय् फलानाम्हय्सिया सुख, धिस्काम्हय्सिया सुख, थन च्वंम्हय्सिया सुख, अन च्वंम्हय्सिया सुख, न्यनादये सुखी कथं न्ह्यानाच्वनीपिं झीपिं न्यनादये सुखी जुयां जक मगाः, च्वनादये सुखी जुइमाल। गन झीपिं च्वनेगु खः, सुया नाप झीपिं जीवन ह्वनेगु खः, गन झीगु अप्वः आचार व्यवहार, आचरण विचरण जुइगु खः, अन झीपिं याउँक म्वायेसःपिं, याउँक न्ह्यायेसःपिं, समाधानयागु उपाय कौशल माला वनेसःपिं जुल धइगु खःसा उकिं जीवनय् खँय् थ्वइ। व जीवन फ्रुटफुल जुइ, व जीवन फलीफाप सिद्ध कथं न्ह्याइ। अय्जुयाः हे तथागतं ई ब्यः अनुसारं सद्धर्मयात श्रवण यायेगु, न्यनेकने यायेगु व बानी झीसं निरन्तर रूपं उकियात कःघाना च्वनेमाःगु जुयाच्वन। थुकिं छगू मनय् धर्म वृद्धि, मनय् सकारात्मक चिन्तनयागु प्रवाह, गुकियात झीसं मन यचुपिचु यायेगु कथं, मनयात लसतां भय्बीकेगु कथं, मन याउँकेगु कथं मानसिक सुख शान्तियात, आध्यात्मिक सुख शान्तियात प्राप्त याना वनेगु गुकियात पुण्य साधन यायेगु धकाः नं धाइ। पुण्यरूपी पुसा पीबलय् पुण्यरूपी साबुनं झीसं थःगु नुगःयात यचुपिचु याना वनेगु व कुतः ब्याके फत धइगु खःसा झीपिं याउँक न्ह्यः वय्काः सुख शान्तिपूर्ण तौरं जीवनयात सफलीभूत, सफलतापूर्वक न्ह्याके फुपिं जुइ सइ, जुइ फइ। अय्जुयाः पुञ्ञं से पुरिसो कय्रा, कय्राथेतं पुनःपुनं। धम्मिच्छन्दं कय्राथ सुखो पुञ्ञस्स उच्चयो। सुखो पुञ्ञस्स उच्चयो। पुण्य धकाः धइगु लसतां भय्बीगु व ज्याखँ, चाहे न्यनेकने यायेगु व धम्म देशना जु, उपदेश जु, थज्याःगु विधि व व्यवहार ज्याखँयात झीसं दिपाः मदय्क निरन्तर रूपं, गतिशील रूपं जीवनया छगू अभिन्न अंग कथं थुकियात झीसं लसतां भय्ब्यू कथं आत्मसात याना वने फत धइगु खःसा उकथंयागु पुण्य झीत याउँका बी, यइपुका बी, व जीवनयात न्ह्याइपुका बी। गुगु बार बार थुकथंयागु पुण्ययात झीसं थः नालाः आत्मसात यानाः उकियात पुनः पुनः, पुनः पुनः, हाकनं हाकनं बारम्बार थुकियात झीसं द्वहरे त्यःरे यानाः झीपिं न्ह्याये फुगु अवस्था दत धइगु खःसा उकथंयागु मानसिक सुख शान्ति, उकथंयागु आध्यात्मिक सुख शान्तिं झीत च्वय् च्वय्, च्वय् च्वय् धाय्का बी। सुखो पुञ्ञस्स उच्चयो। उकथंयागु सुखं झीत समृद्धिपाखे न्ह्याकी। उकथंयागु व पुण्य धर्मं झीत आध्यात्मिक सुख शान्तियागु अभ्यासय् छतगिं नितगिं यायां आर्य मार्गी व लँपुइ मार्गफल प्राप्त यानाः न्ह्यायेगु व कुतलय् झीत झन झन क्वातुका बी, बल्लाका बी। छाय्कि व अभ्यास धकाः धइगु छकः यायेवं तुं पार तरे जुइगु कथं सम्भव दइ मखु। छम्ह खेलाडीं छकः जक म्हितेवं तुं, निकः जक म्हितेवं तुं न्ह्याबलें व गोल यायेत माहिर जुइ मखु, छम्ह स्कोरर, गोल स्कोरर जुइ मखु। कयौं विकय् निरन्तर रूपं अभ्यास माः। व अभ्यासयात वं निरन्तरता बीगु लिसे लिसें तुं ई ब्यः अनुसारं व सैद्धान्तिक शिक्षायात छुगु कथं याःसा जी धकाः व गुगु श्रुतमय ज्ञानयात नं वं कःघाना च्वनेमाः। श्रुतमय ज्ञानं जक नं झीत कुगात धइगु जुइ फइ मखु। अन झीपिं चिन्तामय, चिन्तनमय व ज्ञानयात नं झीसं कःघाना न्ह्याये फु अवस्था दयेमाः। उलि हे जक गात धकाः नं जुइ फइ मखु। लिसे लिसें तुं भावितामय प्रज्ञा व भावितामय अभ्यासयात नं झीसं निरन्तर रूपं न्ह्याके फुगु अवस्था दत धइगु खःसा, अले बल्ल छुगुगु झीगु आजु खः, उद्देश्य खः, लक्ष्य खः, अभिप्राय खः, उकियात झीसं प्राप्त याना वने फइ, थः नाला वने फइ। गन आजु प्राप्त जुइगु, उद्देश्य सफल जुइगु कथंयागु व छु माः, लक्षण धकाः धाइ। उकथंयागु लाक्षणिक स्वरूपयात झीसं प्राप्त याना वनेगु अवस्थाय् मन फुरुंग जुइ, मन फुरुंग जुइ। मनय् लसतां भय् बी, मनय् गुगु व लसतां भय् बीगु व विधि व व्यवहार गुगु अनुभूति खः, गुगु प्रीति खः, धर्म प्रीतिपूर्ण व रसास्वादन व अनुभूति, गुगु फिलिङ्स खः, वास्तवय् थुकियात झीसं सुखो पुण्यस्य उच्चयो कथं न्ह्याकेगु व अवस्था दइच्वनी। थुगुसिनं झीसं गुगु उपदेश न्यनेकने याये कथं हाकनं झीत अवसर चूला वये धुंकल। म्हिगः तिनि झीसं भूत प्रेत पिशाचयात बौ बिया, बौ तया, हे वल वल धाय्का जूसां नं ख्यानाः ला वये धुन। आः दे हा, ओम शान्ति, जय नेपाल धकाः म्हय् वसः दु मरु व थःगु सवाल, तर अन व च्वइतल, थ्व च्वइतल, हाय्कीपिसं हाय्की, लापा थाइपिसं लापा थाइ, धौ भेगः चाय् ध्यबा तइबीपिसं ध्यबा तइ। अले व थासं थासय् चाय् मिजं थें च्वंम्ह जु, मिसा थें च्वंम्ह जु, न्ह्या थें जाःपिं थें जु, हला, गनं गनं ला व छक्का थें जाःपिं नं जुइ, हला। अज्याःपिं नं व झ्वात्यां झ्वात्यां थन तइपिं व पं, हला, व न्हाय्पं कथिया दय्कातःपिं व घण्टाकर्ण धकाः थौंकन्हय् नेपाली भाषां धायेगु याना हल। हला। गुकियात झीसं गथां मुगः, गथें मुंगल धाइपिं नं दु। न्ह्यागु हे मुंगल, मंगल न्ह्यागु धाःसां नं आखिर व अंगू न्ह्याना जूसां नं नयागु अंगू। अझ भचा खर्च याये फुसां गुगु पञ्चधातुयागु अंगू न्ह्याना जूसां नं छेँनं ठ्याक्क तले वनेबलय् नं झीपिं मग्याःपिं जुइया निंतिं नकिं ताना जिल ला, स्वंगू कुं दु, छकू कुं दु, हला, गज्याः गज्याःगु खः। उकथं जूसां नं झीपिं व भूत, व प्रेत, व पिशाचयात दहन याना। अझ गनं गनं झी नेवाः संस्कृति ला व छ्वालि ज्वनाः ह्वानाह्वाना मि च्याका, हला। मनू मरुबलय् तुम छ्याँय्, पाकुम छ्याँय् यानाः यंके थें तुं उकथं हाला हाला वनीपिं अज्याःगु व अवस्था नं मरु मखु दु। तर बिचरा व भूत, प्रेत, पिशाच गन गन च्वं वन मस्यू। खुसिं चुइके यंकल ला, लः ला भचा अप्वः बाः वइच्वंगु दइ, वा वइच्वंगु दु। न हाकनं हाकनं लिसे लिसें तुं झीगु छेँय् छेँय् च्वनाच्वन ला, तर वास्तवय् झीगु मनय् चाहिँ च्वने मजिल का। छेँय् छेँय् च्वनेत नं खिउँथाय् ला च्वने फु, आः थौंकन्हय् मत ला च्यानाच्वनी। मतय् फाक्क वंसा गुबलें गुबलें हाकनं मन ग्याःगु खःसा व सुकुथू नं झ्वात्यां दनाच्वं थें तुं, हाकुम्ह ख्याः दनाच्वं थें जुइ। तर तुयुम्ह ख्याः वःसा ला हाकनं झीत वा वा धकाः हानं स्वागत यायेत आतुर जुइ। व तुयुम्ह ख्याः बिचरा नं गन्ध्यं गन्ध्यं, गन्वं गन्वं। थथे संस्कृति झीथाय् जक मखु। मयू धकाः धाइपिं, हला, अमेरिका थज्याःगु देशय् नं 31st अक्टोबरय् जुइमाः, हला। अन हेलोविन धकाः धाइ का, ट्रिक अर ट्रिट धकाः धाइ का। चिचिधिकःपिं मस्त अन व क्यान्डी चकलेट कायेगु लागि अझ चिचिधंगु चकलेट बिल कि इपिं हाली अन। व धाःगु मतलब का, छिमित ख्यायेगु ला कि, छिपिं ग्यायेगु ला कि, छिमिसं जिमित साःगु चकलेट बीगु ला कि धकाः अन ततःग्वःगु फसि। व फसि नं आकार प्रकारं व भूत, प्रेत, पिशाच थें दय्कातःगु अवस्था। अन आः नं मरु मखु दु। तर न्ह्यागुसां थुकथंयागु गुगु संस्कृति न्ह्यात का। व संस्कृति न्ह्याये धुंकाः आः थौं आमइ जुल। थौं आमइ नं कन्हय् पारु जुइ। व पारु नं विशेष पारु। गुगु पारु धकाः गुंला पारु, गुंला धर्मदेशना न्यनेगु कथं, गुंला बाजं थाः वनेगु कथं, वा गुंला पर्वय् द्यः थाः वनेगु, वा माय् अपसं च्वंवनेगु, व्रत च्वनेगु, छु छु याये वा। स्वयम्भुइ वंसा गुलिं गुलिं स्यां अन न्यकू पुइगु, न्यकू पुइकः वनेगु, शृङ्गभेदी जातक अन्तर्गतया व खँ नं झीसं न्यनेकने याना वइच्वनागु जुलसा विशेषं थ्व गुँ ला, गुँ धकाः धाःगु, धात्थें धायेगु खःसा ला व छगू शान्त दान्त थाय्। शहरं यक्व तापाःगु थाय् नं मखु, यक्व सतिगु थाय् नं मखु। स्वयम्भू यक्व शहरय् दुने नं मखु व। स्वयम्भू नं स्वयं गुँ नं खः नि व। गुकैत झीसं गोपुच्छ गिरि पर्वत धकाः नं धाः। व स्वयम्भूया उत्पत्ति व बाखं गुकैत स्वयम्भू भट्टारक उद्देश्य कथं कनातःगु, गुकैत हानं आः थौंकन्हय् चलन चल्तिया भाषां धायेगु खःसा स्वयम्भू पुराण, महापुराण धकाः नं धायेगु या। पण्डित हेमराज शाक्यं प्रष्ट जुइक उल्लेख यानातःगु, सम्पादन यानातःगु व स्वयम्भू पुराण कथं जक झीसं धायेबलय् नं आखिर झीत महामञ्जुश्री लुमंकाबी। महाचीनं बिज्याःम्ह महामञ्जुश्री गुम्हसिनं जवय् खवय् थः तिरिमय्जूपिं ज्वनावःगु खः, वरदा व मोक्षदा धकाः। वरदा व मोक्षदा सहित वःगु व इलय् गुगु झीसा च्वभारय्, व झी खड्गं पाला ध्यनाः छगू कथं व लः मुनाच्वंगु गुगु आः उगु इलय् थ्व छगू लः हे लः जक जुयाच्वंगु छगू ताल थें तुं। थुकैत लःयागु निकास पिहां वनीगु व थाय् दय्का ब्यूबलय् आः नं ला च्वभारयात झीसं उकथं लुमंका च्वनी। तर व हे वरदा, व हे मोक्षदा गुपिन्सं लिसे लिसें वःबलय् व खड्गं ध्यनाः थन मञ्जुपत्तन धकाः छगू शहर निर्माण यात धइगु उकथंयागु बाखंत झीसं न्यँन्यं कान्तिपुरयात वा थ्व देश नेपाल धकाः आः गुगु झीसं लुमंका च्वनागु दु, थुकियागु निरन्तरतायात झीसं लुमंकेगु जक यानाच्वनागु मखु। गुगु वरदा कथं फुच्व, हला, मोक्षदा कथं धिलाच्व, आः नं दु नि, व छगू प्रतीक कथं का। उलि जक मखु, स्वयम्भू, स्वयं थः हे प्रकट जूगु चाहे गन कि अन व स्वां, विशेष रूपया व स्वां गुकैत झीसं लोटस धकाः धाइ। वा व लोटस फ्लावरया रूपय् अन पी धुंकाः वा स्वयम्भू प्रकट जुइ धुंकूगु व अवस्था गुकियात झीसं थन स्वयम्भू वा शृंगभेरी अवदान थथे व इतिहासयात नं झीसं स्वयेबलय् आखिर थ्व स्वयम्भू महाचैत्य वनाः चैत्य बांलाक वनेगु, भिंकः वनेगु, सफा सुग्घर यायेगु, उलि जक मखु, व शान्तिकराचार्यं निर्माण याःगु व स्वयम्भू परिसर गन कि आः तक नं झीसं गुँला लच्छियंकं, गुँला बाजं थानाः शृंगभेरी जातक अनुरूप अन मेगु न्यकू पुइकः वनेगु, अन छम्ह मेम्हसित छगू मैत्रीपूर्ण, मैत्रीवत गुगु विधि व्यवहारं मैत्री कामना यायेगु कथंयागु ज्याखँ जुइ, चाहे अन धाः बाजं थाः हुँ, चाहे बाँसुरी पू हुँ, चाहे अन थीथी कथंयागु सांस्कृतिक बाजागाजा सहित झीपिं बहाबही ननी चुक हुँ, गन गन चैत्य दु, गन गन धार्मिक स्थलत दु, अन अन वनाः थुगु चर्या न्ह्यानाच्वंगु झीसं वंशावलीयात जक झीसं बः कायेगु खःसां नं लिच्छवि जुजु गुम्ह हर्षदेव धकाः धाइ। उम्ह हर्षदेवया कालयागु छगू दशबल स्तोत्र, हला, आः नं ब्वनेगु यानाच्वंगु दु, हला, दशबल धकाः, हला। चाहे व दशबल कथं जु, व स्वयम्भूयागु थीथी कथंयागु व इतिहासत दु, धार्मिक इतिहास, पौराणिक इतिहास, थ्व फुक्कयात नं कःघानाः झीपिं गुँला लच्छियंकं विशेषं येँ जूसा स्वयम्भू महाचैत्य थ्यंपिं थ्यनाच्वनी। चाःहुलाः हाकनं छेँय् छेँय् लिहां वइ, गुलिस्यां बँ तयेमाः, वः ला कि मवः धकाः। मखुसा व धाःबाजं थाइपिं नं गन मुनाच्वनी धकाः। बँ तइ। न्हापा न्हापा जूसा छर्का जक बँ नं यक्व हे तःधं, आः थौंकन्हय् गुलि थ्यन, 100 हे थ्यन ला गुलि थ्यन आः, मखु ला। बँ ला बँ काये माल, बँ पुइके माल, अले उकथं पारु भ्वय् ला नये नं माल, मखु ला। वा उकथंयागु संस्कृतियात झीसं न्ह्याका नं तयेमाःगु व अवस्था नं दतसा गुलिं नाला करुणामय थ्यंकः वनी, मखु ला। गुलिं अन चोभारय्, मखु ला, करुणामय थाय् अन थ्यंकः वनी। वा गन गन करुणामय दु, अन अन थ्यंकः वनाच्वनीपिं, चाहे झी जन्मादय् थाय् जु, चाहे बुंगदय् थाय् जु, अन नं थ्यंकः वनीपिं वनाच्वनी। तर धायेत्यनागु छु लय् धयागु अवस्था व गुँ, यानि कि शान्तगु थासय् वनाः मन याउँकः वनीगु थ्व गुँ ला लच्छियंकं। गुकैत झीसं गुणी ला, गुणी ला धकाः। थ्व लच्छियंकं थासं थासय्, विहार विहारय्, गनं ननी, गनं चुकय् भन्तेपिसं, गुरुमांपिसं उपदेश कनेगु, कंकेगु थ्व ज्याखँ नं न्ह्यानाच्वंगु अवस्था आः नं दु। गुरुजुपिसं कनेगु, कंकेगु, स्तोत्र पाठ यायेगु अज्याःगु व चलन आः नं मदुगु मखु, दनि। अले सामाजिक सञ्जालय् नं चाहे फेसबुकं प्रत्यक्ष प्रसारण जु, रिकर्डेड जु, व नं प्रसारण जुइ। बौद्ध टेलिभिजनं नं थासं थासय् विहार विहारयागु गुगु उपदेशयात रिकर्ड यानाः जूसां नं हाकनं जनमानसय् व प्रचार प्रसारया निंतिं सम्प्रेषण याइगु लच्छियंकं व ज्याझ्वः नं मदुगु मखु। वास्तवय् थ्व फुक्क ज्याखँ न्ह्यानाच्वंगु, न्ह्यानाच्वन धकाः थ्व फुक्कं झीसं गुणधर्म सञ्चय यायेत हे खः। उपदेश न्यनेकने याये निंतिं हे खः। अले व धम्म देशना न्यनेकने यानाः झीगु जीवनय्, न्हिथंया जीवनय् थुकियागु सकारात्मक ऊर्जा प्राप्त याये निंतिं हे खः। सकारात्मक लिच्वः प्राप्त जुइकथं कम से कम व न्यनाच्वनेबलय् चाहे विहारय् च्वनाः झीसं न्यनेकने यानाच्वँ, चाहे बौद्ध टेलिभिजनं हे झीसं न्यनेकने यानाच्वँ, चाहे एफएम मार्फतं न्यनेकने यानाच्वँ, चाहे फेसबुक मार्फतं झीसं न्यनेकने स्वयाच्वँ, उबलय् नं न्यना जक च्वं ज्वःछि नं अन मन याउँके फुगु अवस्था दइच्वनी। छु कनी, गुकथं कनी, गय् यानाः कनी, कनीम्हय्सिगु शैली गय् च्वं, थुकथं नं छगू तुलनात्मक रूपं नं न्यनेकने यानाच्वनेगु व अभिप्राय झीके दइच्वनी। थुकिं छलपोल छिकपिन्त न्ह्याया लागि, सलल्ल न्ह्याया निंतिं थ्व नं छगू झीत उत्कट अभिलाषा जक मखु, व नं ऊर्जा हे खः। धायेबलय् थ्व गुलि नं झीसं न्यनेकने याये, न्हापांनिसें न्यनेकने याना वइच्वनापिं, चाहे व ललित विस्तर न्यनेगु जु, चाहे मेमेगु कथंयागु व उपदेश न्यनेकने यायेगु जु, जातक कथा, अट्ठकथा झीसं न्यनेकने या, चाहे थीथी कथंयागु सूत्र सम्बन्धी झीसं न्यनेकने या, आखिर व न्यनेकने झीसं थ्व अर्थ हे यानाच्वनागु खः। न्यनाः छुं न छुं ला दइ नि, छुं न छुं ला प्राप्त जुइ नि। न्यं ज्वःछि कम से कम मन उखे थुखे म्वाः मदुगु अनावश्यक आलम्बनय् झीपिं तक्यं ला मवं। न्यनाच्वं ज्वःछि हे जक जूसां नं थ्व गुगु चित्तालम्बन धकाः धाइ। झीके दुगु गुगु इन्द्रिय द्वारत दु। थ्व इन्द्रिय द्वारयात ला फसं गइ च्वनी। झ्यालं नं फय् वयाः मत जक स्यू थें तुं झीगु चित्तयात नं, मनया व चित्त धाःयात झीसं कःघाना च्वने मफुगु अवस्था दइच्वनी। हुलिं हुलिं, हुलिं हुलिं च्यानाच्वंगु व मत सिला सिला धइ थें तुं मन नं अकुशल प्रवृत्ति तक्यं वनी ला, आसक्त जू वनी ला, थाकुरा थें प्यपुं वनी ला, वनी ला धकाः झीसं अन चाय्‌का च्वनेगु। चाय् थ्व गुंलाबलय् झीसं छगू संकल्प यानाः गःचाः हू वनीपिनि छगू पापय् अकुशल जक घटे जुइ धकाः वा व चाःहिउ वनेबलय् ल्हातिइ जपमा 1 2 1 2 यानाः 108यात ग्वःकः ल्याः खायेगु। हप्ताया दुने 1 लाख वन, थुलि लाख वन धकाः ल्याः खायेगु ला। कम से कम चित्त एकाग्रतायागु व अभ्यास उकथं नं जूसा स्वयं झीसं मनयात यचुपिचु यायेगु कथंयागु साधनारत जीवनयात नं बढावा बीगु कथं चित्त एकाग्रतायागु अभ्यास, चाहे उकियात झीसं समथ भावना धा, चाहे उकियात झीसं विदर्शना, विपश्यना भावना तक झीपिं सत्तिकं वनेगु कथं जू, थ्व नं छगू झीत बांलाःगु निमित्त ग्राही कथं, बांलाःगु त्वहः कथं थ्व लच्छियंकंयागु गुँइला पर्व, गुंला पर्व अन्तर्गत झीत थुकथंयागु दिशानिर्देश जुयाच्वनीगु व अवस्था दइच्वनी। थुकिं नं छगू झीगु जीवनयात रोड म्याप तयार जुयाच्वंगु अवस्था दइच्वनी। गुगु रोड म्यापं न्हिथंया जीवनय् झीत याउँक न्ह्याये निंतिं, पारिवारिक सुख समृद्धिया निंतिं, थःथःपिनिगु आचरण विधि व्यवहार शुद्धिकरणया निंतिं थुकिं तःधंगु भूमिका निर्वाह यानाच्वनीगु व अवस्था दइच्वनीगु कारणं हे स्वयं तथागतं नं थः शिष्यपिन्त बरोबर कना बिज्याः कि न्यनेगु उपदेश व हे जू। न्यनेगु उपदेश व हे जूसां नं कनेगु व ई पाइ, कनीम्ह पाइ, कनीम्हय्सिगु शैली पाइ, न्यनेगु ई ब्यः पाइ, तर व हे उपदेश जूसां नं हाकनं हाकनं न्यनेकने यां वनेबलय् उकियागु नं यक्वं झीत लाभ आनिशंस प्राप्त जुयाच्वनी। अय्जुयाः थन सुरुवातय् हे गुगु अंगुत्तर निकाय धम्म श्रवण सुत्तयागु चाहिँ नि गुगु उल्लेखनीय छगू जिं थन प्रसंग न्ह्यब्वइगु खः कि पञ्चइमे भिक्खवे आनिशंसा धम्मस्सवणे। कतमे पञ्च? कि धर्म श्रवण यायेबलय् झीत न्याता जि आनिशंस प्राप्त जुयाच्वनी। प्राप्त याये फुगु, लाभ याये फुगु व अवस्था दइच्वनी। उपिं न्याता चिज छु छु ले, छु छु ले सा? व न्याता चिज धकाः धइगु वास्तवय् असुतं सुणाति, सुतं पर्य्योदपेति, कङ्खं वितरति, दिट्ठिं उजुं करोति, चित्तमस्स पसीदति, चित्तमस्स पसीदति। न्यागू लाभ अनुसारं झीसं लच्छियंकं थुकथं चाहे बुद्ध विहारय् जु, चाहे बौद्ध टेलिभिजन मार्फतं जु, चाहे एफएम मार्फतं जु, गन नं झीसं उपदेश न्यनेकने यानाच्वनेबलय् व न्यनेकने यानागु उपदेशयागु लाभ दु नि। छाय्कि थन प्रष्ट जुइक हे असुतं सुणाति, उपदेश न्यनेबलय् न्यने मनंगु, न्यने मखंगु नं झीसं न्यनेकने याये दइ हं। उलि जक मखु, सुतं पर्य्योदपेति, यदि न्यने धुनागु हाकनं न्यनेबलय् दोहोरे जुइबलय् झीत छु जुइ? प्रष्ट जुइ का। अलमल जुइ मखुत का। थ्व धाःगु थथे का। उखुन्हु फलानाम्हय्सिनं थथे धाःगु, थथे जुइमाःगु खनी का धकाः छगू आधार झीत क्वातुया वन धयागु खःसा उकिं छर्लंग प्रष्ट जुइबलय् झीत व न्यनेकने यानागु दोहोरे जूसां नं छुं मपाः। दोहोरे त्योहोरे जुइबलय् अन कङ्खं वितरति। गुबलें गुबलें मनय् शंका, सन्देह दइ जुनि। व ला थ्व ला, व धाःगु ला थ्व धाःगु ला, न्यनेगु ला न्यनेगु। न्यनेकने यायेबलय् गुबलें याउँसे च्वं थें च्वनी। खः खः धकाः छालपोल छिकपिनि, जिं थथे यानाः कनाच्वनी, छिकपिनिगु छ्यं लुकु लुकु, लुकु लुकु थथे यानाः सनाच्वनी। अब लुकु लुकु संका च्वंगु खः ला, थःम्हं हे छकः संके का, भन्ते नं स्वइच्वंगु दु धकाः संका च्वंगु खः ला? अथे ला मखु। छाय्कि व महसुस, व छगू अनुभूतिं झीत स्वचालित स्नायु प्रणाली धकाः धाइ का। अटोनमस सिस्टम का, नर्भस सिस्टम। उकिं झीत महसुस याःसाथं छ्यं लुकुक्क संकी। आ, थथे जुल कि मखु, मखु जुयाच्वनी हानं। थथे जुल कि जक खः खः जुइ। हला। व धयागु छगू स्वीकृति का, मौन स्वीकृति कथं झीपिं न्ह्यानाच्वनी। धायेबलय् अन शंका निवारण जुइगु कथं सन्देहयात पार याना वने निंतिं तकं थ्व उपदेश न्यनेकने यायेबलय् थुकिं लाभ झीत प्राप्त जुयाच्वनीगु जुलसा दिट्ठिं उजुं करोति, दृष्टि तप्यनी।